शारदा भवानी जग कल्याणी शरण में आइल बानी ए माँ दया करी। शारदा भवानी जग कल्याणी शरण में आइल बानी सुनले बानी मूर्खन के माँ तू ही बनावेलु ज्ञानी कृपा कर महतारी किलो गामा तो हेलाया नारी कृपा कर महतारी हमें लोग कहे नारी। माई बानी हम नादान हो छल कपट करेला दुनिया देवी तानी ध्यान हो पढ़नी ना लिखनी माई बानी हम नादान हो छल कपट करेला दुनिया देवी तानी ध्यान हो देवी तानी ध्यान हो तोहरे से बाबे ग्रंथ गीता तू ही दुर्गा सीता हम होई फूलय माई तू तो हऊ डाली कृपा कर महतारी किलो गमा कहेला नारी कृपा कर महतारी हमें लोग कहे नारी। माई हो जाला तहार हो छन भर में जान जाला ओकरा के संसार हो जे कहरा पोदाया माई हो जाला तहार हो छन भर में जान जाला ओकरा के संसार हो ओकरा के संसार हो चौहाननी के से राकेश बेदरदी करेले माई अरदी आसारा लगवले बारे माई सोनू अरविंद नारी कृपा करी महतारी किलो गामा कहेला नारी कृपा कर महतारी हमें लोग कहे नारी। शारदा भवानी जग कल्याणी शरण में आइल बानी सुनले बानी मूर्खन के माँ तू ही बनावेलु ज्ञानी कृपा कर महतारी किलो गमा कहेला नारी कृपा कर महतारी हमें लोग कहे नारी। सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो ब्रह्मा मोड़ गोपालगंज।